आज गीतों में सभी औरतों ने घूंघट क्यों निकाल रखा था? आप सभी का स्वागत है मेरी राम भरोसे चल रही जिंदगी में। सुबह उठते ही हमने काम करना शुरू कर दिया था। मैंने और मिट्ठू ने सारा काम कर लिया था घर का। फिर मैंने खाई बैठ के तसल्ली से रोटी। रोटी खा के मखा आज अलमारी ने साफ करूँ, क्योंकि सारी खिंडी पड़ी थी। सारा अस्तर का सूट जचा के एक पोटली बना दी थी और सारी अलमारी मैंने साफ सुथरी कर दी थी, सारी जचा दी थी मैंने अलमारी। फिर हम सारा बैठ गया था बात करण। या बात बातां का चक्कर में ऐने मेरी सिलवार की बेल्ट ए ना निकाली, इतनी बातां में ध्यान तो। फिर हमने कोल्ड ड्रिंक पी सारा ने बैठ के, फिर मैंने भी पी ली थी। फिर या लग गई थी सूट सीलने, फिर मैं थोड़ी देर सो गई थी। फिर शाम को खाई मैंने, चाय पी और उसके साथ एक रोटी खा ली थी, क्योंकि भूख लग रही थी और नींद गैल में तो देख। फिर मेरे पति मौज ले रहे हैं। मैं सोची, इन्हें मेरी याद आओगी, इन्हें मेरी याद कैसे आओगी? ये तो मौज ले रहा हूँ जाके, मस्त होटल मिल रहा है खाण पीण ने। फिर मेरी पाजेब टूट गई थी, मैं पाजेब ठीक करी, बड़ी मुश्किल तै ठीक हो गई थी। फिर मैं तैयार होने लगी थी, फिर मैं तैयार हुई, छापा का सूट पहना था, क्योंकि बहुत ज्यादा गर्मी लग रही थी मन्ने तो, और सूटा में, अस्तर का में। फिर हम चला गया था सत्संग में, जिनने घर बनाया था उनको घर देखो, नयो घर थो। फिर हम बैठ के बातचीत करने लग गया सारा का सारा, बहुत सारी बातचीत की, क्योंकि मैं तो किसी घर जाया ना करूँ, कभी कभी मिला। हाँ, फिर हमने घूंघट निकाल्या था, पितरों का गीत।